नमस्कार बंधुरा देखो निरामिष सब्जी होबे सबकिछु दिए शुकनो लंका पाँचफोड़न दिलाम आलू दिए दिलाम परिमाण मतो लवण देबो लवण दिए दिलाम आदा जिरे लंका सबकिछु दिए आगे भेजे नेब सुंदर करे देखो मिष्टि कुमड़ा आछे झिंगा आछे बेगुन आछे झिंगा आछे सबकिछु आछे एकटा निरामिष सब्जी और एदिके देखो ये छोलार डाल हये गेछे डाल फुटे गेछे এই বন্ধুরা ডাল সম্বার দেবো তরকারিটা হয়ে গেছে দেখো এই যে নিরামিষ তরকারি নামিয়ে নিলাম এখন এই ছোলার ডালটা আমি সম্বার দেবো এই দেখো হয়ে গেছে আমার ছোলার ডাল এদিকে ভাত হয়ে গেছে গরম গরম এই দেখো ছোলার ডাল হয়ে গেছে নারকেল দিয়ে আর সবজি